त जय हिंद, जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आज के ये मोर नया व्लॉग म। शाम के वक्त होत हे, त आज के व्लॉग म हमन जाने वाला हन पुष्पा 2 ला देखे बर। अब्बड़ दिन के बोलत रहेन कि अब जाबो, अब जाबो, अब जाबो, सीट नहीं मिलत रहिसे, पूरा भीड़ चलत रहिसे। अउ फाइनली आज हमन पुष्पा 2 देखे बर जात हन। रास्ता म का का होई वो सब तुमन ला मैं बताहूँ, ठीक है ना। अउ दिक्कत एक हो गे हे कि हमन ला सुबह के टिकट नहीं मिलिस, हमन ला शाम के टिकट नहीं मिलिस, हमन ला सीधा रात के टिकट मिले हे, रात के 10 बजे ले 1 बजे तक। त थोड़ा दिक्कत हो गे हे, घर म थोड़ा मना करत हे, अउ देखबो मनाबो। अउ रात के 10 बजे से लेके 1 बजे तक जो पिक्चर हे ओला देख के आबो, अउ तुहू मन ला बताबो कि कैसे लगिस हे, का हे पिक्चर के सीन हा। तो बने रहिहा मोर ये व्लॉग म। चला चलथन। त संगवारी हो, अब हमन निकलत हन पिक्चर देखे बर। रात के 9 बज गे हे, है ना। अउ घर म त डांटत रहिसे कि एतका रात के काबर जावत हा करके, नहीं करवाना रहिसे रात के शो करके डांटत रहिसे मम्मी पापा मन। लेकिन अब का करन, सोइच नहीं रहिसे ना, दिन वाले रहिस नहीं। अउ रात के 9 बज गे हे, अउ अब्बड़ ठंडी लगत हे एकदम, ठंड के दिन हे, तुमन तो जानत हव। भले डांट खाएन, लेकिन बोलत हे कि चलो ठीक है, चला ठीक है, चल देवा, लेकिन बढ़िया बढ़िया जइहा, बढ़िया बढ़िया अइहा करके बोलत हे घर वाले मन। थोड़ा चिंता फिकर करथे, है ना, तुमन तो जानत हव, मम्मी पापा मन चिंता फिकर करथे अब्बड़ कि रात के, एतका रात के जाना हे करके, है ना। अउ मोर रतिस त बात अलग रतिस, हमन दोनों भाई बहिनी मन जात हन ना, एकरे कारण थोड़ा सा गुस्सा हे। बाकी मान गे हे, चल ठीक है भाई, जावा, लेकिन बने देख ताक के जइहा अउ देख ताक के अइहा करके, है ना। अब देखथन पुष्पा 2 ह कैसे लगत हे। एतका डांट सुने अउ डांट सुने के लायक हे धन नहीं हे, धन का होही पुष्पा 2 म, ये देखे म मजा आही। फिलहाल तो मोर गाड़ी दे चालू हो गे हे, है ना, चार्जिंग वार्जिंग बढ़िया ले कर ले हव जाए बर। अब ये दे निकलबो। ठीक है संगवारी हो। सामने, एकदम सामने नहीं है, एकदम पीछे भी नहीं है। बस दूसरा तीसरा नंबर में नहीं लेना था ना। हाँ ठीक है ना यार ब्रो। चलो। आइयो, हाँ, खुंदो, खुंदो, आप खुंदो, है नहीं? ये जानबूझ के खूंद देता हूँ, वो गलती से खुंदा दिया था, खूंद दूंगा, बोल रहा हूँ। फोटो नहीं खींच रहे हैं यार, वीडियो रिकॉर्डिंग। Video recording. चल, चले ना। त संगवारी हो, अब जाए बर अंदर हमन हो गे हन तैयार, लाइन म लग गे हन। त संगवारी हो, अब जाथन हम अंदर, देखथन ये पिक्चर कैसे। संगवारी हो, इंटरवल के टाइम चलत हे अउ सब्बो मन ह बाहर निकले हे, है ना, टॉयलेट वॉयलेट जाए बर अउ पानी वानी पिए, नाश्ता वास्ता करे बर। त संगवारी हो, तुमन देख सकत हव, दे टिकेश्वर घलो ह पानी पी लेथे, अब पानी पी के आही। प्लस दिख रहा है। हाँ। हाँ बे। चल, चल, चल। अच्छा दिख रहा है, मस्त दिख रहा है। अच्छा लग रहा है ना? हाँ। सब कर, सब कर। त संगवारी हो, वीडियो खत्म हो गया। त संगवारी हो, ये दे टिकेश्वर के साथ आए रहेन, हो गे पिक्चर खत्म। अब घर जाबो अउ सुतबो, है नहीं सरदार? हाँ। रानी लोग तो पूरा स्कार्फ स्कार्फ बांध लिए भाई, हम लोग नहीं माने। त संगवारी हो, थिएटर के मेन मेन सीन मन ल मैं ह पूरा डाले हव, भले कॉपीराइट लग जाए, लेकिन अब तुमन ल दिखाए बर पूरा पूरा डाले ल पड़ गिस, त ओखर हिसाब से लाइक करिहा अउ सब्सक्राइब करिहा, तुम्हर बर इतना करत हव त। ठीक है संगवारी हो, त हमन अभी रास्ता म हन अउ थोड़ा देर म हम पहुँच जाबो फाटक। संगवारी हो, रात के 2 बज के 10 मिनट हो गे हे अउ हम पहुँच गे हन फाटक म। अउ ज़्यादा गाड़ी घोड़ा नहीं है, बस एक ठन कार है अउ मैं हूँ अउ फाटक वाले बस। संगवारी हो, पहुँच गे हन हमन अपन कॉलोनी म, अउ एकदम सिमसाम सुनसान हो गे हे, अउ मस्त चंदा अंजोर हे। तो संगवारी हो, फाइनली घर पहुँच गए हन। रानी दरवाजा खोलत हे। तो संगवारी हो, फाइनली हमन घर पहुँच गए हन। पिक्चर ह एकदम मजा आइस, एक नंबर लगिस हे। तुहू मन थिएटर म जावा और देखा पुष्पा के सेकंड पार्ट ला। जो पार्ट मोला सबसे ज़्यादा अच्छा लगिस हे, वो पार्ट रहिस हे जेन कर माता के पूजा होथे अउ पुष्पा ह मतलब माता बन के डांस करथे, वो कर ह सबसे ज़्यादा बेहतरीन लगिस मोला पिक्चर म, हर एक पार्ट म। तुहू मन जाके पुष्पा 2 ला देखिया। बड़ा ही मज़ेदार एक्शन, ड्रामा अउ कॉमेडी अउ इमोशनल पिक्चर है। सबो चीज़ है ओमा, त मज़ा आइसे मोला अउ रानी ला घलो। त संगवारी हो, मिलथन नेक्स्ट व्लॉग म, तब तक बर जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।